बहुत धन्यवाद बाबा रुआ के भक्ति गीत बजौने मतलब ही है हो बजौले है कि बुलेट पर पिया हो बुलेट पर पिया हमके मंदिर घुमा दो बुलेट पर पिया मंदिर लागल तकरा के भजने कहल जाए बाकी हमने की है कवि के लिखल गीत नहीं खे बुझात ऐसा ही साहब पूछी का है हमने के माई बहिनाजू गांव में मंदिर बानू और मोटरसाइकिल से बुलेट से सवारी से ना जलन वो पुआ पकवान बना ली लो नहा धोआ के बिना चप्पल जूती के नंगा पाँव निमिया के डाढ़ मैया लावे लिया सनमा गावत मंदिर में जाई लो पूजा करी लो फिर गावते लौटी आवेला कोनो बम्बैया कभी लिखले बड़े कि काजने बुलेट पर चढ़ के जाए तो जल्दी मंदिर पहुंच जाए पूजा पाठ जल्दी हो जाई काजने हीरो होंडा पर चढ़ के गनी कहीं मस्जिद में पहुंच गए तो या अल्लाह खुदा रमजान कहे के पड़ जाए लगे कहिया खुदा काहे के देखनी है दूगो चीज अपना बिहार में हम रवा तो खुद बानी आरपीएफ में हम बैठ के गाओ तनी भाई तनी दिक्कत भाई अपन खुद खुद गाओ रहे बाकी रवा बनी ना सही रिटायर भइली हम आराम से पंखा चलत हुई एसी चलत हुई स्टेशन पर रहत हो रवो रेलवे स्टाफ रोनी दौड़ दौड़ रुड़वा बिने ले सर रेलवे लाइन पर वो कह सके हम रेलवे स्टाफ देखो ना अपना पर मत बुझे भाई ग्रुप डी में देखला कौन बात ना अपन अपन चॉइस है जनी दूगो चीज देखनी है बिहार में एगो भक्ति एगो आसक्ति एक दूसरा के उल्टा हो बाकी दासा दोनों के एक हो गइल बा भक्ति में राम जी लोग तरह कहीं शंकर जी हनुमान जी आ तब वो सब है पूजा करता है करवाने का बाकी श्रद्धा भाव से खोज बताई ना तो काल भेटा जाइलो उहे दशा है नीतीश कुमार आसक्ति यानी शराब के को दले बड़े कहीं कोनो दुकान में लोग के मालिक लेकिन श्रद्धा भाव से जो है खोजबो 15 मिनट में माल हाजिर बा होम डिलीवरी बाकी अंतर बावे सेमनी मलिकार अंतर जानता नहीं का बा 10 रे गोडी ले ले बड़ो 1000 के आरएस ले आता तो पेकड़ खाती आरएस जान जाए कि राम जी से कम थोड़े हो बेरा पर काटे लगी भगवाने वो बेरा बुझाला अब जो होता कि राम जी भेटाई है तले शंकर जी भेटा गइल बड़े ठीक है रे मारो ना फ्रूटी हो गूं गूं करता है तो राम जी खोजता रहा भेटा जे तले जमराजी का हो चुआवल महुआ हटा ग्रांग ग्रांग मारता है जन्नी चल तन भर गणेश जी के दरबार में चले के सुमरन एक दो गवाई ओकरे बाद वो सबके फरमाइश मुताबिक बड़ी पुरान धुन हो 3 गो के में कॉम्बिनेशन कइल बा मिक्सिंग कइल बा धन है गणेश जी अपना बाबूजी के भी हमें पूजा होइल बाबूजी के पूजा होला तो उससे पहले राउर होला हिंदू समाज के सनातन धर्म में गणेश जी के पूजा लगभग हर पूजा पाठ में हो जाला ओकरा बाद के पूजा होला तब भोला जी के बबुआ सबसे पहले गाओ ममीराऊ सुमीरा सबसे पहले गाओ ममीराऊ सुमीरा भोला जी के बबुआ भोला जी के बबुआ सबसे पहले गाओ मनीराऊ सुमीरा छनक छनक करे मांगे पायली